बेबे, हाण तै तेरा बाबू सारी जगह लिया, कितै मिलता तो कोन्या इसा बाळक, मिलै हैं तो वह लूचरी पूचरी, उननै फिर घर का काम आवै ना, को पढ़ण में घणी होशियार है। इब तू न्यू बता, इसी पढ़ी लिखिया का करांगे के, जो घर का काम ना करेगी? ए माँ, तो क्यों दुखी हो तमी? मन्नै न्यू बता नै, मन्नै वो रिश्ता बताया तो था, बस परिवार थोड़ा गरीब है, बाकी छोरी देखण में सुथरी। अच्छा काम का सलीका, अर कहे में चालेगी। क्यों बाबू? शालू, एक बात बता, मेरी बाहण में के कमी है? लाग री माँ न्यू कहण, सारी लुचरी पुचरी मिले हैं, मेरी बाहण तो को लुचरी ना। मन्नै तो कही थी, अक मेरी बाहण के लिए कर दो रिश्ता। बेबे, मन्नै इसे खानदान की छोरी कोनी चाहिए, जिसमें छोरी के घरां उसके घरक्यां की चालै। तू एक बात बता, घर में कह्या सुणी किसकै ना होती है, बीच में कूदै हैं आके नै, किसने बताया? भाभी, माँ या बात तो साची कहवै सै। अर तू एक के भतेरी है म्हारै, दोनों एक परिवार की ल्यावांगे नै, तीसरे दिन लड़ाई माचेंगी माँ, अर थारे पीहर तक बात जावेंगी। तू भी शालू की ढाळ की बात करै है, ब्याह थ्या राखी है तू। अर एक बात बता, तेरे सासरे में तेरी सासू तन्नै किमे कहवैगी तो तेरा जी नी करेगा तू अपनी माँ नै बतावै? तेरा आदमी तन्नै किमे घटी बधी कहवैगा तो तेरे भाई का छोह नी उठेगा? बता। राजा के ना खुदा। अपनी बेटी नै फोन पे समझावांगे, न्यू कोन्या। बेटी बेटी नै क्यों समझाओगे? सासरे आळां नै कोनी समझाओगे? के समझावांगे सासरे आळां नै? जे कदी आ भी गए मेरे घर के, थारे ती न्यू कहण ती है, कोई बात ना, म्हारी पै गलती होगी, आगै तै तम न्यू ना करियो। के गलत कर दिया बेबे? 100 बातां की एक बात सै, मन्नै एक घर में तै दो ना ल्याई, बस, बात खत्म। डट जा इबे, या कळ्या कदे खत्म होगी कोन्या हो। किसने ना कहता? तो मन्नै गलत के कही है पर माँ? अरे थे कहण लाग जाओ, कोई संभाल ना चित नै। जो इब ती आई भी कोन्या इस घर में, उसकी तो तन्नै इतनी तसल्ली हो रही है, अक वो अपने पीहर आळां नै कुछ भी ना कहवेगी, उसके पीहर आळे आड़ै आवैं ना गे। क्यों? पहले जांच ली के वा? एक तो सहज बोले, मैं बहरी कोन्या, ठीक सै? जिसी तू किलकी मारै है ना, इसी तेरी बाहण किलकी मारेगी। आड़ै चिड़ियाघर ना बनाणा हमने। मेरे घरक्यां पै आंगली ना ठावै माँ। अरे डट जाओ इबे, शांति भी होया करे किमे, बड़े छोटे नू भी देख ले, कोई बैठे है उरे। जमा शर्म तार के धर राखी। हाँ बोल बेटी, तू के कहती? के कहूँ थी माँ, मैं तो भाई के हित में भाजी आई थी। मखा बालक ढंग का सै, माँ और नै बता दूंगी। आड़ै तो रंग ढंग ए और हैं। तो ढंग के ना मेरी बेबे में के कमी सै? तेरे भाई तो पासिंग में भी कोना मेरी बेबे के। हाँ, तो क्यों ल्यावै है? नू लाऊं थी, एक सरकारी लाग रहा सै, दोनों बाहण एक घर में हो जावांगी। और भी अपना फायदा देखा, देख। ले, सब देखा, सुथरा बालक तो टोहवै हैं। हाँ, तो हमने ना देणा अपना छोरा। हाँ, तो ठीक सै, एक बात और सुन लो कान खोल के नै, कित्ते कर लियो अपने भां में तम रिश्ता, पर मैं कित्ते शामिल नहीं होऊंगी, किसे रीति रिवाज में शामिल नहीं होऊंगी। ब्याह लियो। नू थोड़ी होया करे भाभी। ये न्यू होया करे। अरे डट जा बेटा, तू क्यों बुराई मोल ले सै? रिश्ता हमने करना, ब्याह हमने करना, खामखा कळ्या मचा राखी बेमतलब की। ना, या के जाणै है, अब मेरे बिना ब्याह ना होगा। सारे रंग सा होंगे, कान खोल के सुन ले। तेरी किते पूछ भी ना करूं, पागल है। तू तो कह के गई है, मैं बिना कहे देखिए के करके दिखाऊंगी। अरे डट जा इबे, जा ली वा भीतर। अरे है, सुन तो लेगी भीतर। सुन तो लेगी ना, थोड़ी बहुत बार भीतर भी राख लिया कर जीभ नै। मेरी तो या भीतर चाह दी सीढ़ी पे दी तमने चाह। ले मैं बना के ले आऊं बेटी। ए माँ, रहने दे। बनाया तन्ने रोळा तो फुर्सत मिले जिद ले। हाय, हाय। चलो मैं के गलत बोली हूँ बेटी? ए माँ, गलत तो कोना बोली, पर तू नू बता, थारी सासू बुआ की बढ़ती क्यां तै कोना? इब तो तम दो हो, तड़कै तीन भी होगी। आज नू ना बढ़ती, उल्टे फचरे मारै सै। और जे थारी या तल्लो तार रही ना, तो जबान तीसरी कै भी लिकड़ेगी। क्यों बाबू, अण्णा देख के तो बोलेगी वा। ठीक है बेटा, तू इसके समझ में ना हो किमे भी, इसने तो इसकी रोटी हजम इतना ना हो, इतने घर नै कळ्या ना माच ले। ए बेटी, मैं के मना कहती, तू करवाइयो रिश्ता। ठीक सै, कर लूंगी माँ मैं बात, फिर सांझ नै चली जा सूं। हाँ। कर ली बेटी। अर किमे काम ना हो तो उड़ै डट जा 2 दिन। ए माँ, जाके बात छेड़ूंगी, अगले रिश्ता देखण लाग रहे हैं छोरी खातर। चल ठीक सै, कर लिए, आजा भीतर। हाँ, ले जा इन कपां नै। मैं ले जाण लाग रही बाबू। शालू, किमे फोन फान आया है के? ए माँ, इब्बे तो बात करके आई, नू कह दे अड्डे तै लिकड़ लिए, पूछण आळे सैं। बस तई बात है। आए रीना, आज तो किमे ढंग का ओढ़ पहर लेती, बाकी ये सोचेगी आण लाग रही नई नवेली बहू। काम जरूरी सै बेरे, आज के टाइम पर घणा काम करेगी। बुआ, मेरे बिना के रुक रहा है? अर जो नई बहू आओगी, वा आंदे मन्ने थोड़ी देखेगी। अर मेरे बिना ब्याह हो गया, तो बहू कोनी उतरेगी। रहण दे नै, चल रहा काम म्हारा, ले वा आगी। आए गई। आ जा भाभी, आराम से। भाई भीतर की जावे सै, नेक दे दिए मन्ने। तू नेक की भूखी रह सके सारी हाण? के बात है, देवे कोनी? अरे तू के चाले, नेक मेरे भी बनेंगे। ए भीतर तो आ लेण दो। हाथ धर ले सिर पे। गाले होए कती सुन्नी खड़ी होगी बरण तम तो। गरगड़ी भाई गरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। जब मेरी सासू पाणी न जाई, तणे बहू गेंदोड़े खाए। खांदी जा मटकांदी जा, गुल्लो के सिर लांदी जा। खांदी जा रे बगांदी जा, गुल्लो के सिर लांदी जा। जा ने, इब क्यों पायां दाब कर मेरे कानी आवे है? तेरे ते कितनी बार समझाई थी मन्ने। अरे शुभ काम में पाछड़ी नहीं ठोक्या करें। क्यां का शुभ काम है? मेरे खातर कोई शुभ काम ना था। ये सारा भांडा तेरे सिर फूटेगा। फूटे जागा फिर, मैं डरूं इन तै? डरण की बात ना हो, एक तो मंदी बोले, नहीं मारूंगा रे पटाड़े। मार ए देगा, और काम के है ढूंढ में किसे ने, सबके निशाने पे मैं हूँ। निशाना ने के तेरे तीर मार दिए, तेरे तो इस बात का छो है ना, तेरी भाण गेली ब्याह कोनी करया। अगले की जिंदगी अगले ने बिताणी, घर क्यां ने कर दिया, तो अपना के गया? हाँ तो कर दिया तो ठीक सै, मैं कद सी फांचरे मारूं हूँ। अर के कहे तू, तेरी बाण गेला ब्याह ना करे जा तो भूंडा मुंह हो रहा है, मेरी बाण घर आए रह जाएगी, हैं? अगर मेरी बाण का ब्याह कोनी होगा, भूंडा मुंह इस बात पे हो रहा है, मेरे घर के टारगेट करे हैं। डट जा, मंदी बोल एक तो। मंदी बोल। अरे चल भीतर। मैं कोन जाऊं, मेरे ती किसी रस्म में शामिल होने की नहीं कह देगा, बता दी है। तू भी ना कहा है। इसने सारा टोह आई, अड़े खड़ी सै। भाभी, वो आड़े के करे सै? तने दाऊ बेरा था, कांगणा खिलवाणा है। और भाभी का या कोया करे, चाल नीचे, सारे बाट देखे। तो भाभी के तो और भी बतेरे हक हो हैं, जब याद ना आई थारे भाभी, ये भाभी याद आ गई। म्हारे तो शुरुआत तै याद थी तू, तू ही मरोड़ी मार रही है। हाँ तो मार रही हूँ ना मरोड़ी, तो कोना आऊँ मैं, करवा लो अपना पूरा जिस पर करवाओ। और जिस पर स्याही घलवाई थी, उसे पे कांगणा खुलवा लो। बता मेरी क्यां में जरूरत पड़ गई? जब तो काले की बहू बुलानी पड़ी थी मजबूरी में, तू नाट के बैठ गई थी। पहले अलग बात थी, भाई भाई की थी, उसने देखा था यो तेरा चाल चलन। इब नई बहू आ रही है, नू सोचे कि मन्ने देख कर राजी कोनी, क्यों अगले के ब्याह में बाजी मारे है तू? मैं बाजी मारूं? बाजी तो मारी ना है, जब बाजी मार दूं है ना, तो या बहू घर ना कोनी आवे, और किते पावे। लाग रही है बात मारने, इसने नू बेरा लगेगा, इस घर में बहू की के कदर सै। तू चाल, नीचे चाल, ये रूसी मनाई पाछे हो जाएंगी। मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है, मेरे भरोसे तो खुल लिया यो। और तेरे और तेरी माँ के बोल ना छाती में धरे हैं, आई बात समझ में? बालक कोन्या, बड्डी सै। जाते छाती में धरे सै वे, बालक हो तो भूल जाऊं, भूलूं कोन्या। ना सदा ये करी। हाँ, ये करूंगी मैं तो। के करण आई थी, बुलाई थी मन्ने? देखिए ना, आई हड़ चौधरण बन के ने। कई देर ला दी माँ सालू ने भी। अरे मैं तो आप कहूँ हूँ, छींक माखी तो पहले करवा लियो ये सोण। चल, के रहा? ए माँ, भाभी की कोन्या आसन। वो तो मन्ने बेरा ही ना था। अरे खिलवा, मन्ने बेरा था, वा ना आवे। किमे बात सुन सामण खिलवाणा, खिलवाणा। इस बहू के और नखरे न्यारे सै, न्यू नी अपणा आ जावे, कदे भी काम में आगे कोनी रहे या। बस बुआ। करवा दो। ले, ले रे। चलो। ले भाई, जीत गया छोरा रे। ना भाई बुआ, तू करे है रोली, इसकी कानी करी तने, गुट्ठी देख ले माँ। ए, सही तरह मिला के गेर। मेरा भतीजा शेर सै, जीतेगा। मेरी भाभी सवा शेर सै, तू गेर। हाँ, रुक जा। नीब देख लिए ध्यान तै। हाँ। देख ली। यो असली काग है, निगाह बांध रहा है, देख ले। भाभी, बेइज्जती ले। हो जाएगी। जीत गया। घणी, घणी शरीफ आ गई। कोई ना, ले। पहरा दे बेटी। ले, पहरा दे इसने। शालू। हाँ माँ। जा बेटी, गां के खूंटे ने छड़ा आ। ले जा। सिर पर पल्ला कर लिए रे। अच्छा। कोमल। हाँ भाभी। दूसरी रस्म की तैयारी और कर ले बेबे, ले निमटा द्यां। ठीक सै भाभी, आ जा बेटा। भाई, मेरा तो कति जी दुखी हो लिया, रह रह के दर्द उठ जा सै बार बार में। रात नै सारी रात दुखी रही सै। और भाई। सारी रात जगना पड़ी इसकै तो। फिर वो बताता पाणी कर कर के भी प्याया, सेक्या, ताड़्या भी। वो देसी दवाई ले रखी थी, उन तै किमे वो कोन्या फर्क? कड़ै फर्क पड़ा था भाई, डॉक्टर नै ऑपरेशन बोल राख्या सै, अर थमनै बेरा ए सै, उड़ै जाऊंगी तो किसी गौर करेंगे। एक काम करो भाभी, मेरा ऑपरेशन थम आड़ै करा द्यो, भ्याणी में बढ़िया डॉक्टर सै, फिर बढ़िया इलाज हो जाएगा। थारै धोरै रहूंगी तो सुथरे परहेज पुग जाएंगे, ना तो उठै तो बिरान माटी होणी सै मेरी। उन्नै छोरी नै बस मिलगी थी के? बस तो मिलगी थी। अर रही बात ऑपरेशन की, ऑपरेशन करवा देंगे। छोटी मोटी पथरी होती ना, तो देसी दवाइयां तै लिकड़ जाए। वो 22 एमएम की पथरी है, बिना ऑपरेशन कोनी लिकड़ै। अर कोई चिंता करण की जरूरत ना है, हम बैठे सां ना, जब हम ऑपरेशन करवा सकां हां, तो के परहेज ना निभाएंगे हमारे पर? हे भाभी, इस बात का तो मन्नै बेरा सै, परहेज निभा द्योगे, जद ए थारे धोरै आई सूं मैं। अच्छा। चिंता ना कर तू। चल, मैं दिखाए ले आऊं तन्नै। चल ले पड़े। चल। और के बोल? चल पड़े डॉक्टर आएगा। उसनै तो इसनै ले जा, गाड़ी में बिठा ले जाएगा। हाँ, तो मैं ले जाऊंगा गाड़ी में, टाइम ना होगा तो। चल ठीक सै, तू अपना ले जा। चल। के बात है? आए कोनी तुम बुआ नै लेकै नै? बाजार बुजूर में जा रहे हो, मैं तो आ जावें। कित जा रहे हैं? फिर तेरै जबान कोनी, तू नी बूझ ले रे, इस फोन में बड़ी रह। मैं मुंह ना लागणा चाहती किसे कै, अर ऊं भी मेरी सुणै कौण है? बोलै ना गी तो कौण सुणेगा? इस घर में साइकोलॉजिस्ट कोनी जो तेरे मन की बात पढ़ लेंगे। तो मन्नै क्यां नै पूछणी है? तन्नै बताणी हो तो बता दे, ना तो टाल मार दे तू भी। सारी रात की कुरड़ाण लाग रही सै, पथरी का दर्द का तन्नै के बेरा कोनी, डॉक्टर कै लेके जा रहे हैं। अच्छा। सारी रात माँ नै संभाली सै, थारा तो यो भी सुख कोनी, अक ले संभाल ले, रिश्तेदार आ रहे सैं घर नै। तो इस घर में एक मैं बहू थोड़ी हूँ, दूसरी भी सै, लाडो कोडो, हैं? अर तेरी माँ नै संभाल ली तो के हो गया? इब रात नै मैं उठ के जाऊंगी, साबत दिन तो धंधा पीटो। चार दिन हो गया आज उसनै घर में आई नै, काम की फली कोन्या फोड़ती, अर दूसरे दिन ला दी थी मैं तो। फिर तेरे तै बताण आली माँ थी, इब इस घर की बड्डी तू सै, छोटे आली तै काम की जिम्मेदारी देणा तेरे हाथ में बात सै। जे वा है बे उसकी सासू, उसकी नणंद, मन्नै कौण इतना हक देवै था अक मैं किसे नै जिम्मेदारी दे सकूं? फिर तेरा किमें फर्ज ना बणता? छोरी थी, वा आपके गाम गई। रही बात माँ की, इब बुआ का ऑपरेशन हो जाएगा, बुआ नै संभालेंगे, घर नै संभालेंगे, रोटी टुका मुश्किल आवेंगे घर नै लेण। रह गया कौण? तू रह गई, छोटली रह गई, उसनै काम का हेर फेर का बेरा कोनी। उसनै मैं बता दूंगी काम का हेर फेर। यो ही कहणा चाहता होगा, करणा के ना करणा तो उसके हाथ में होगा। करेगी, करेगी, क्यां तै कोनी। हाँ, ठीक सै, कर लेगी तो मैं बता दूंगी काम। हाँ, ठीक सै। बस फिर रोला ही कोनी, रोला इस बात का सै, इस बात नै मानती नी तू। मान लिए और क्यूकर मान्या करें? हाँ, ठीक सै, एक तो 24 घंटे सर नै ना आया कर। सर नै? मैं न्यू कहूँ, पहले ऐसी ना थी मैं, थारी करामात सै, थारे कुणबे की, जो इसी बणा दी मैं। ले, आज यो बदल लेगी, इतणै सूख जाएगा, जाएंगी इतणै। एक सूट तो हो जाएगा, बहू बहू थी साए करेंगी। ए रीना, सविता ए। हाँ। बेटी, मैं जा सूं हॉस्पिटल में, अर तेरी बुआ है उड़ै, और तेरा बाबू कल रात का पड़्या उड़ै बेचारा, आके वो आराम कर लेगा और मैं उड़ै डट जाऊंगी। तू तो डांगरां नै संभाल लिए, और बेटी तू घर का काम कर लिए, ठीक सै? ठीक। और पहले है ना, घर का थोड़ा बहुत गैल लाग के करवा जाइए, बचा खुचा इसते ही बता जाइए, ये अपना आप कर लेगी। और है ना, ए छोटी, तू जा, टिप्पन में रोटी बांध रखी है, वो ठा ले बेटी, इतणे मैं बाल बुल बाह ल्यूं, और ले फिर मैं भी लिकड़ूं हूँ। और कुछ? यो थोड़ा बता दिया। ठीक। यो कर लेगी तो उड़ै कोन्या। ठीक है। डांगरां नै संभाल लिए रे। ठीक सै। धार टेम पै काढ़ लिए, सांझ नै मैं ना आण पाऊं तो। काढ़ लूंगी। इसकी माथे की त्योड़ी नहीं जा, किम्मे कर ल्यूं चाहे मैं। सोने की भी बन जाएंगी ना, जब भी किम्मे नहीं इस खातर तै। बेरा ना किसी, किसी ना। इन लत्त्यां नै लेकै क्यां तै बैठ गई? तो जीजी, तह करो इनकी, खिंडे पड़े थे सारे। ये कौन सा लाइट आ रही है? ठाली टाइम के होया करे ये काम। तू लाग गी लत्यां के, यो झाड़ू पोछा पड़्या, यो कर ले ना। तो जीजी, मैं के झाड़ू पोछे ने नाटू हूँ, पर एक बार बाहर घाम देखियो कितना तेज है। तो एक काम कर लो, थम झाड़ू लगा दो, मैं पोछा लगा दूंगी। सासू तो मेरे पे एकली दे ही ना पड़ती, दूसरी सासू बनने की कोशिश ना करे। कड़े तू मन्ने काम बतान लाग रही है, मैं झाड़ू मार दूं जब तू पोछा मारेगी। क्यों, तेरा के बनाएगा? टाइम रहंदे कर लेंदी झाड़ू पोछा, थारे घरां कोनी करया करती। कोई ना जीजी, छोह में क्यों आओ हो, मैं कर लूंगी। तो फिर बड्डे ने काम बताया करें, बड्डे का कह्या होड़ काम करया करें। मैं खेत में जाऊं, झाड़ू पोछा करके ने, और डांगर आगे छानी छुनी गेर दिए, दूर कोन जाना, बारणा ही लिकड़ रहा है। मैं कह जाके ना छानी छुनी सारा करे पाइए। तो जीजी, मन्ने तो कदे डांगरां का काम करया भी कोनी, मैं क्यूकर करूंगी? हाथां गेल्या करेगी, भगवान ने हाथ दे रखे तेरे ती दो। मैं भी सीख के ना आई थी, आड़े आके ने सीख्या था। और जब करण लागेगी ना, आप बेरा लाग जाएगा। गंडासे आगे छानी कट रही है, टोकरी भरिए और उनकी खोरां में गेर दिए। आगी बात समझ में? सांझ ने आऊंगी, जब रोटी टुक्के का तेरी गेल्या लाग के करवा दूंगी। मन्ने हो जाएगी वार, उड़े बाड़ तोड़ रखी है सूने डांगरां ने, वा ला के आणी पड़ेगी ना, सारी जवार ने खा जाएंगे। बता, इतना काम बतागी, मेरे ते के इतना काम होवे है? अर माँ तो भी नू कह के गई थी कि एक आधा काम कर लिए। डांगरां का काम तो मन्ने आज लग करया भी कोनी। कोई ना, देखूं जिसा बनेगा। बता, 10 मिनट भी ना लगे, जवार का गद्दा तो काल ए जाए रखा था। अरे क्या मैं काट ली। सही हो गया। सांझ ते आराम ते ठाट ते सोऊंगी। अन्ना काम का आग लानी है, आपे करेगी दुखी सुखी होंदी। सांझ ने जाऊंगी आराम ते, घरां कोई कहने वाला ना, सुनाने वाला ना। लगे चाह का टाइम हो गया, 4 तो दाहू बज गए होंगे। देखूं तो बड़मा ने के के काम कर रख्या घरां चाल के ने। मौका तो मिला किमे कहने का, ठा ले रही ना रोटी। के करण लाग रही तू? अरे के हाल बना रख्या है? बहू सै तू आड़े की। तो बाबू डांगरां संभालण लाग्या तो के देखेगा? तो के करूं, थम ए बताओ, इब डांगरां ने संभालूं के चुन्नी संभालूं? मेरे बस की कोनी यो डांगरां का काम करना। जब तेरे ना ए बस की है तो किसने कही डांगरां का काम करण की तेरे ती? तेरे पर जितना बना उतना कर ले ने। और तो कौन कहवेगा? थारी भाभी कह के गई थी, अक मैं खेत में जाऊं और तू डांगरां का काम कर लिए, तो पानी प्याऊं थी डांगरां ने। खेत में के करण गई भाभी? मन्ने के बेरा, खेत में के कुछ काम कोनी होते? उन तो माँ कह के गई थी, और माँ तो बल्कि नू कह के गई थी, अक या खेत का कर लेगी, डांगरां कर लेगी, और तू घर का कर लिए। और फिर भी जीजी मेरे ते कह गई, ना तन्ने करना पड़ेगा डांगरां का। अरे तो खेत में काम ए कितना होवे है, सारा काम तो बाबू करे है। एक बार रोटी लेणी होया करे, वा जब आ लिया करती भाभी। मन्ने के बेरा, मेरे ते तो नू कह के गई थी कि मैं सांझ लग आऊंगी और तू सांझ की रोटी भी बना लिए। भाभी भी सारा बेरा भाभी ने, अक तेरे पे काम कोनी बने, नई नई आई सै, कोनी बेरा काम का ओढ़ला कोनी आंदा, लेकिन फिर भी। कोई बात कोनी, इब घरक्यां ने ब्याह दी तो काम तो करना ही पड़ेगा, और ना आता तो क्या हो गया, सीखूंगी जब तो आओगा, कर लूंगी सहज सहज। हाँ तो या ए बात मैं कहूँ तेरे ती, अक तू सहज सहज सीख ले, 2 घंटे तो मन्ने हो गया आई, ना कोई चाह ना पानी। ठीक है, थम छोह में ना आओ, चलो चाह तो ही बना दूंगी। चल पाछे कर लिए। ठीक है। इब तो घर में शांति है, दोनों बहू आराम ते रहंदी होंगी। क्यों आराम ते रहण ना, पहले के हो रहा था? यो घर का काम तो करेंगी, और फिर अच्छा ओढ़ण ना मिलण लाग रहा, खाण ना मिलण लाग रहा, और लुगाई ने के चाह्या करे? काम तो कित्ते चला जा, काम तो करना पड़ेगा। ये अच्छा है, काम बिना काम चल रहा है। न्यू कहूँ था बाबू। हाँ भाई। 15 एक दिन खातर बाहर जाना पड़ेगा, कंपनी का काम सै कोई। तो भाई बाहर ने जा सै ना, बालकां ने भी ले जा, ये भी गैल चले जाएंगे, अच्छा घूम आवेंगे। वो तो घर ते लिकड़िया ना जा, इस बहाने तो हांडे आवेंगे। थोड़ा काम खातर जाऊं बाबू, काम करूंगा, किसे ना घुमाऊंगा। भाई बालक का मन होया करे, इसका भी जी करता होगा मैं घूम आऊं। फिर उड़े के बेरा किसा कमरा देंगे अगले, के काम देंगे, काम का भी कोनी बेरा मन्ने तो। तो इतनी जबरदस्ती क्यों कर रहा है? छोरा नाटण लाग रहा। कित घुमावैगा? हाँ, हाँ, ठीक कहण लाग रही है तेरी माँ। कित घुमावैगा तू मन्नै? जब मन्नै घुमाण ती तू ले गया, तो इस घर का धंधा कौन फूकैगा? उस खातर तो बहू चाहिए ना, अर वा भी बड्डी। सुर सुर बोल एक तो, के लागै तेरी? तेरी माँ। ए बावळ बेड्डे, सारी बातां नै उल्टी लेके ना पड़्या कर, एक आधी बस उल्टी भी समझ लिया कर। ठीक कहूँ, गलत ना कहती। उड़ै की टक टक करती हांडैगी। स्पेशल तन्नै घुमाण ले जाता हो ना, तो बेशक चली जा। स्पेशल कौन भेजेगा मन्नै अर कौन लेके नै जावैगा? इब यो बहाना था एक जाण का, उड़ै भांजी मार के नै बैठ गई तू। घाल्या आँख में घी, मेरी तो फोड़ ए दई। तन्नै तो कोई काम की बात कह दे ना, वा भी तेरै पल्लै ना पड़ै, अर बिना काम की तो पड़ै क्यां नै गी। ले जा भाई, मैं क्यां नै टांग अड़ाऊं बीच में। इब तो मैं काटी ओड़ भी ना जाऊं, ना चाहिए थारी रहम की भीख। कह दी थी मन्नै तो जाण की, इसी कहण आली होंदी ना तू, तो पहले ही कह देवै, अक ना बेटा, बहू नै गेल्यां लेके ना जाइए। तू अड़ै तै जा सकता, रुद्रा सूट सा। क्यों, के गलत कह दी मन्नै? ये फितर दी, हैं? अक किमे बिगड़ गया तेरा? भांजी तो मार ए दी। के भांजी मार दी? तेरा ब्याह हो के गया? ना नू कर करके भेजै ना माणस, नू नी बेरा के हो जाया करै। चली जा। तेरा किमे ना होवै। राछ। तो चुपचाप बैठे सुणन लग रहा तेरा बाबू भी, बोलता तो कोनी, रासर की बात तो करे दिया करै। डट जाओ, डट जाओ। तन्नै बेगन बोए हैं ये, जा बहू नै भी ले जा, जा बहू नै भी ले जा। तो ठीक सै, ले कित के जोर पड़ जाएगा थारै। ले जा भाई, गोदी भर ले जा, कंधे पर बैठा ले जा इसनै, दिखा ले दिल्ली कितनी बड्डी है, फिर आ जाएगी एक शांति। मैं तो किमे कहंदा ए कोनी माँ, तेरे तै कहूँ तू सिर ना आवै, इस तै कहूँ या सिर ना आवै। मैं तो कित नै गोली मारती, अर मेरे खातर ना बहस करण की, कहस करण की कोई जरूरत कोनी। तो क्यां तै खड़ी है? कर ले काम। माले, कोनी जाणा मन्नै किते। ले, इसती न्यूंदा दे राख्या था, तू तैयार हो ले। कोनी जाणा मन्नै किते, अपणे धोरै तो बात बणाई जा है अर बात नै बिगाड़ी जा है। तो थारै जोर पड़ जा, ल्यावा थोड़ी जिन। इसनै ले जा भाई तू। ले जा इसनै। तेरी बहू नै तो छोड़। अरे तो घर में शांति हो जा, किसे ढाळ हो जा। अच्छा। अच्छा। सारा नै गोली दे दे सल्फास की, शांति है शांति। अरे मेरे ससुरे, आपे खा लोगे थम गोली, नुए राखे गए तो। राखेगा। उल्टी बात आप करेगा अर फिर बात नै ऊपर नहीं आण दे। इसा आदमी है यो। हाँ, मैं उल्टी करूँ छूं, तू तो बहुत सीधी करै सै। मेरा दिमाग ना सारी गलती माँ की भी कोनी बाबू। माँ नै तो नुए कही थी, ले उड़ै काम कर लेगा। तो इसा के 24 घंटे काम करेगा? अच्छा, जब ये अगली ना जाणती, जबरदस्ती खंदा होगा की? हाँ, उन्नै दिखण लाग रिया, बेमाता बैठी है, जाणते सैं। इका सदा का नुए बाबू, इसकी घणी टेंशन ना लिया करो तम। अरे भाई। मेरा नहीं, ब्याह में भी नुए मुंह बणाया इसनै, उस दिन तै इसका नुए मुंह बण्या जा सै। बण्या रहेगा जब, म्हारा के बिगाड़ सकै है, पड़ी रहेगी। पड़ी रहेगी, बस यो आवै सै। और के आवै? और वा एक नीले आली साड़ी थी, वा ना पाई, बेरा ना कित धर दी। माँ तै पूछणी पड़ेगी। माँ तै के पूछै, तन्नै धरी तेरै याद कोनी? आ गए थम? मेरै तो याद है, मन्नै तो इस अलमारी में धरी थी, वा मेरी नीले आली साड़ी, पाई ए कोनी। ले, ये रुपये धर दिए, इन्नै ना खो दिए। क्यां के रुपये? आज सैलरी आई है। तो फिर मेरे तै क्यों देओ हो? माँ तै देओ जाके। राखण खातर ना देंदा, धरण खातर दूं, वो भी सवेरे ती। बैंक में गया था आज, गया इतनै बंद हो लिया, तो तड़कै जमा करा के आऊंगा। ओहो, जबे तो मैं सोचूं, आज यो सूरज कित तै लिकड़्या, जो सैलरी मेरे हाथ में थमाण लाग रहे हो। इब वो टाइम ना आया, जो तन्नै संभालना पड़ै, धर ले। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, जब सैलरी मिल ए गई, तो मेरे तो शॉपिंग करा ल्याओ। इब आए थे ब्याह में कितने लत्ते? तो फिर लत्ते आए थे, तो वे तो घर क्यां नै दिए थे, ऊं भी थमनै मेरे तै मुंह दिखाई में कुछ ना दिया। ठीक सै, माँ तै बात करके नै टूम गढ़वा दूंगा एक। के बनवाओगे? तू ये बता दे के बनवाणा है, वो ही बनवा ल्याऊंगा। मेरी तो पजेब बनवा दियो, जो ब्याह में पजेब दी थी ना, मेरै वो डिजाइन पसंद ना आया, तो माँ नै कह दियो। बस, डूबी भी तो क्यां पै, चांदी पै। मैं न्यू सोचूं था सोने की मैं टूम बनवाओगी। मन्नै ना चाहिए सोने की टूम, मेरा सोना तो थम ए हो। बस, ये मस्का ना मारै, मैं नहा के आऊं, इतनै रोटी तैयार रही है। ठीक है। इब इस लॉकर की चाबी भी ना पावै मन्नै तो। आड़े धर दूं, पहलां रोटी घाल दूं, बाद में धर दूंगी। ले फिर, ये तेरी तिल तागा है, किमे कमी शमी रह रही हो तो वा बता दे। इब तक किमे ना बात सै, गाड्डी नै छाज बाहर होता। भाभी, इतना खर्चा क्यां खातर कर राख्या सै? थमनै मेरा ऑपरेशन करा दिया, उनके नाम की तो मर ए रही थी, थमनै जिवा दी। और देख नै, या भी ले आई। तो बुआ, इमा खर्चा वाली कौन सी बात सै? छोरियां का नेक जोग तो पूरा करणा ही पड़ै है, ले। न्यू कहूँ थी बुआ, जोण सा संदूक में सुथरा सूट था ना, वो छांट के ल्याई हूँ तेरे ती। पीहर गए तो घणे दिन होगे, जब मेरी माँ देवै ए को बड़सर का, अर पीसे हे मेरे हाथ में धरते ए कोन्या, ना तो पड़वा भी ल्याऊँ मैं। हे बेटी, लिए दिए तै कोई बड्डा ना होता, थम आई गई की इज्जत कर दो हो, इतना ही भतेरा। तो हमने कद कह दी अक तू झांझना आला सूट दे? ये दे रखे सैं ना, ये भी तेरे हैं, इस्से घर तै हैं, अर तू भी इस्से घर की है। कितना सबर संतोष होता तेरा, पर ना बात चकरांडनी चाहिए तन्नै तो बस। कोई मौका नहीं छोड़ती हमनै नीचा दिखाण में। जा ए, वो बैग पकड़ा अर जा, एक लोटा पाणी का भर ल्या, तेरी बुआ नै छूट का। तो इसमें नीचा दिखाण वाली तो बात तो कोना थी माँ। ए भाभी, क्यों शुरू होया करता है? ए, मैं के करूँ इनको? तन्नै न्यू कहूँ सूं, अक क्यां चीज की कसर मसर हो ना, तो इब बता दिए कर। भाभी, क्यां चीज की कमी कोन्या, मैं तो न्यू कहूँ सूं, मेरे भाई भतीजे बणे रहो, लद्दो बद्दो। तो ये बणे रहेंगे जो, ये कड़ा हल्ला के। फेर कद चक्कर मारेगी बुआ? हे बेटा, पहले ओड़ै संभाल लूं जाके नै, टाइम लागेगा ना जब आऊंगी। ठीक। ना, ना, तौली तौली चक्कर मारया कर। बण बेटी तै न्यू आंती जांती सुथरी लाग्या कर। अरे अच्छा। बार करे मन्या। ले, एक घूंट पहले तो पाणी ले। तौली आओगी। आड़े राख लेना तो मन्नै। ठा ले। इस पै उठै सै यो, ठा ले। तो तू गाथर तो देख ले का। ले बेबे, पकड़िए गिलास। काम तो करेगी, पर कह कुहा के करेगी। चल बुआ। बकरी है ना, वो कुकर का हर दूध तो देगी, पर मिंगण करके देगी, सपना के की ताग लगी। हे भाभी, ये रही चप्पल, ले मैं दे दूंगी। ये क्यों हाथ लावै सै? कोई ना भाभी, कुछ ना होता। पाप चढ़ेगा म्हारा, पाप में गाळण लाग गई। कितना पाप में गलते। आ जा। ओ पाणी का गिलास ठा ले, टायर सींजणे सै, धरती उड़ै। ज्ञान तो दे ना राख्या कोई। म्हारे तो बोरे ना है भाई, ज्ञान। बोर ना धर। तो या के करी, गेला जा गई भाई, इतनी बड्डी दादी क्यों बनाण लाग रही है, हम जाण लाग रहे। बेटी, किवाड़ बंद कर दे। कर ले बेटा। ठीक सै बुआ। और ध्यान राखिए अच्छा अपना। आराम तै जाइए। ठीक सै बेटा। आराम तै जाएगी तेरी बुआ की कोई से। अरे उरा। हाँ बाबू। तेरी तनख्वाह मिल गई होगी? हाँ, तनख्वाह तो मिल गई। हाँ, तो भाई, मन्नै पैसे चाहिए, उसका रामफल का छोरी का ब्याह है, उसकी मन्नै हाँ भर रखी थी, 3 लाख रुपया की, 2.5 तो मेरे पे पड़े सैं। अच्छा बाबू, रुपये धरे तो घर नै हैं, लेकिन दे ना सकता मैं। दे ना सकता? क्यों भाई? क्योंकि बाबू, कल मन्नै माँ तै बात करी थी। हाँ। और वो थारली बोड़िया की टूम घड़ाई दे दी, गुट्ठी बनवानी थी, तो उसकी साई दे आया। गुट्ठी बनवानी थी? क्यों भाई, टूम बिना के उक्का था? अगले का छोरी का ब्याह है। तो मन्नै माँ तै भी बूझी थी, माँ नै इस बारे में कोई जिक्रा ना करया। जिक्रा ना करया माँ नै? दोनों माँ बेटे थम बड़े हो गए के घर के, थमे फैसले करोगे? फैसले वाली कौन सी बात होगी बाबू इसमें? बरत दिए बालक तो साए ना। दिए बालक। अच्छा, इब तो थमे करो की शर्मा। अरे सुणे के? अरे सुणती हो तो बाला। अरे इनमें दिमाग था ए कोन्या, तेरे में भी दिमाग कोन्या। की बात? हैं? क्यों कह रहा? क्या हो गया? ना, वो गुट्ठी की साई दे के आए थे, उस बात पर भड़क रहा है। फिर क्या बात होगी? के बात होगी? मैं उसका रामफल का छोरी का ब्याह है, उसके ओट रखे थे 3 लाख रुपये। तो पहले बतानी चाहिए थी। Our new बता, वो पैसे घरां धरे धरे के दूध दे थे, बरते तो गए हैं। अरे छोरा गुट्ठी की साई दे आया, के बात होगी इसमें? चिल्लाण आली तो कोई बात ही नहीं होनी चाहिए। पहले कोन्या बताई थमने? मेरे तै बताई अक हम गुट्ठी बनवावां हां, अपना आपे फैसले लागे कहण थम कि मैं बुद्धि में गेर दे थोड़ी बहुत, वो तो फिर ना, हमने तो म्हारे फैसले खुद लेंगे भाई। तीन की हाँ भर रहा है, कोई बात ना, 2.5 दे दिए, बोल दिए भाई, 50 बणे कोन्या, के फीत ना उतरै इन बातां तै। जुबान का ही मोल होया करे, और किमे काम होना गलत है। 100 बार नाट जा मैं, छोरी का ब्याह सै, किधर नाट जा उसतै। अर भाई मेरे पे तो 2.5 बणे सै। तो इब थूक बिलवाया तो किम्मे ना हो, वो पैसे तो उल्टे हों कोन्या। ठीक है, इब तो बणगी तो टूम बणगी। ठीक सै माँ, मैं जाऊँ। पैसे जा कित सै, वो पैसे ले के दे, साई दे के, मैं आप कह दूंगा सुनार कतै। तो वह भी आज से देखाने हैं पैसे सुनार के। हाँ, तो मैं आप बात कर दूंगा सुनार कतै। टूम जरूरी कोन्या भाई, किमे भंगत कोन्या मारती उसकी। म्हारी जुबान की कोई कीमत कोन्या फिर, तेरी जुबान की कीमत सै के? ते गुट्ठी पहर के जागी किते, अगली के छोरी का ब्याह सै उसके, उसका क्या होगा? ले दे भाई। देख लो बाबू। देख राखी, पाछे बनवा दिए, पैसे लेके दे बना। अर तू तो जू जू बूढ़ी होंदी जा सै, जू जू तेरा सटकता जा दिमाग। अरे बाळकां का मामला था, के जुल्म हो गए, इसी कोई बिजली पड़ण आली बात कोनी थी। अब तेरे तै सारी ये बात बूझणी पड़े, फिर मैं कौण हूँ खामखा? खामखा तो कोन्या, फिर बात लागी खामखा ही करण। थोड़ी बहुत दिमाग पर जोर गेर ले, समझ गई? जू जू बूढ़ी होंदी जा सै, जू जू सटकता जा, संभाल ले इसने। सुणै के? वो रपिये ल्या के दे, धरण खातर दिए थे। दे। जल्दी ल्या, बाबू लाग रहा खड़ा करण। के करण लागी? रुपये कित गए? इनकै तळै के देखै, फिर लॉकर में देख ले ना। रुपये तो आड़े धरे थे मन्ने, लॉकर में तो धरे कोनी। उस दिन तकाजे तकाजे में मैं थारी रोटी घालण लागी अर मेरे याद ए ना रही। अरे भी इनमें रुपये कोनी। ते संभालण खातर दिए थे। रुपये गए कित फिर? घणी देर होगी, छोरे नै रुक्का मार ले। हितेश रे, घणा बाळकां के पाछे ना लाग्या करते, बराबर के बाळक हो रहे हैं, थोड़ा बहुत खर्चा इन्नै अपणा भी करण दिया कर। मैं खर्चा नै कोनी नाटता। हाँ, लिया। हाँ भाई। वो रुपये तो कोनी पाए। रुपये कोनी पाए? कित गए भाई? उसते दिए थे धरण खातर, वा नू कहती मन्ने तो अलमारी में धरे, कोनी पाए, सारी अलमारी टोह ली। फिर अलमारी खागी उन रुपयां ने। घर तो और तो कोई आंदा कोनी, घर के तो होंगे। रुपये जा कित सैं मेरे? मैं एक बार रीना तै और बूझूं, कदे उसने धर दिए। बेरा बाबू, मन्ने तो संभालण खातर दिए थे, ये रुपये कौन से पड़े थे? हाँ, तो थोड़े रुपये कोन्या भाई, 50,000 रुपये सै, समझ गया? थारी तो जरा सी लागे है, धरण खातर दिए थे, धर लिए। रीना, वो छोटली की अलमारी में रुपये धरे थे, तो देखे हैं? मैं क्यों देखूंगी? मेरा क्या काम पड़ा उसके कमरे में जाण का? मतलब जरूरत पड़ गई हो, पैसे ले लिए हो, न्यू बूझूं हूँ। सीधम सीध न्यू कह दे ना माँ, तन्ने काढे हों, या कसर रह रही थी, या कर दे पूरी वे। बात करै ना, एक आधी बब्बल सिर की कर लिया कर, ठीक सै? ना काढे हो तो न्यू कह दे, ना काढे। काढे का क्या मतलब है? मन्ने देखे है कोनी, हैं? और छोटली तन्ने इतनी साल आ ली, पर 24 घंटे फोनां पे अपणे पीहर बतलाए जा, के फिर अपणे पीहर पहुंचा दिए अगली ने। मन्ने न्यू ना बूझी, किसने कित पहुंचा दिए हों। मन्ने तेरे तै सिर्फ न्यू बूझी है, रुपये तन्ने देखे हैं? मन्ने कोन्या देखे। किते लिख के दूं माँ? कद्दे 16 माथा नहीं बतलाए या लुगाई, कद्दे भी। 16 माथा पूछा था तन्ने? और क्यूकर पूछा करें? ए, बैंडला। मन्ने है, करण लागी है। न्यू ना जाओ माँ, जवाब दे के ना जा, जब इतना बड़ा इल्जाम टेक्या है तो। शर्म आवै तन्ने थोड़ी बहुत है। क्यों, शर्म आली के बात होगी? कोन्या नाटै है या तो। नाटै सै तो इसा के खा गया उसने? खा गया बाबू, या बणा राखी चौधरण, इसके हाथ में थमा दिए रुपये, माँ बाबू मर गए थे, और कर दिया ना रुपयां का एक बार में खो, और दे लियो, पहुंचा दिए होंगे अपणे घरां। ठीक है भाभी, मेरी ये गलती है जो इसके हाथां में धर दिए मन्ने रुपये, माँ बाबू ती दे दूं उरै ने तो ही ठीक था। ठीक करे श्वेता, किसे का तो मौका लग गया, किसे ने तो मोर्चा मारया, मेरे हाथ पे तो कदे गिन्नी नहीं धरी इनने। किसी बात करण लाग रहे हो जीजी, और मैं रुपये क्यों चोरी करूंगी? इनने तो मेरे ते दिए थे धरण ती, और कसम ते मैं झूठ ना बोलती, मन्ने अलमारी में धरे थे, इब मन्ने के बेरा वे कित गए। बेबे, रुपये थे वे, उनके पां कोन लाग रहे थे, अक वो भाज गए अपने आप ते किते। काढे तो इस्से घर में तै हैं, अर इस्से घर क्यां ने काढे हैं। इब न्यू आना पड़ता कोई सा, अब काढे किसने हैं वो रुपये? बात तो है, कदी चोरी ना हुई। और बेटा, ठीक सै, रिश्तेदारी में आपस में जरूरत पड़ भी जा, दे भी दे आदमी, और जै तन्ने भेजे सैं तो बता देनी चाहिए थी। बाबू, मैं क्यों भेजूंगी? और मेरे घर में के क्याहें की कमी है जो आड़े तै मैं रुपये भेजूं? इतने कितने कह ले, किसे के जूं ना रेंगती। ठीक है, कोई यहाँ पर ले तलाकी आला तो मन्ने बता दिए। ये कोई कोई करके क्यों बोलण लग रही है? डायरेक्ट बोले ना उन्हें, उसके हाथ में इसने दिए और उड़ै तै गायब होए इसकी अलमारी में तै। अरे एक बात और बताऊं श्वेता, इस घर में रूल्स है, इब तेरे ऊपर कितना ही बड़ा इल्जाम टेक्या हो, तू अपने पीहर नहीं बता सकती, ना पीहर आले घर आ सकते, है ना माँ? ये है ना, दिमागदारी वाली बात ना करे घणी। मैं तो रूल बताऊं ही ना, छोटी बहू है ना, बेरा कोनी होगा। हम बता देंगे ये रूल। डट जाओ इबे। बेटा, बता दे किमे बात सच, किसे दे राखे सैं, के करया है, के नहीं? बाबू, मेरे ते तो चाहे क्याहें का नेम करवा लो, मन्ने ना दिए किसे ते और ना मन्ने बेरा। तो इसी क्या अलमारी वहाँ होगी, खागी रुपयां ने? किमे कोन बाबू। आज ताईं इस ढूंढ में कदे चोरी कोन्या हुई। पहले चोरी क्यूकर होगी बाबू घर में? पहले छोटी बहू थोड़ी आई थी इस घर में। डट जा। पोचा भी नी धोवै, इतनी कमेरी बहू है, अक कह ना जाणी। किसे टाइम तो डट जाया कर माँ तू। अरे आ गया रे। अरे 24 घंटे तन्नै बहू ए बहू दिखै है। अरे फोन फान किमे नी करणा होंदा बेटा, हैं? बाहर जाके इसे हो जाओ तम तो। अक जणू घरक्यां नै चिंता सै नहीं। फोन करण का टाइम तो जिद लागै ना माँ, जिद काम तै फ्री हूँ। बेटा, नौकरी तो कित्ते कर ले, सारे कहे हैं काम तो, काम के पीसे मिलै हैं, ठाली बैठा के तो कोई कोनी देवै। बस या ए बात मैं कहण लाग रहा हूँ। अच्छा, ये बाड़े लाई राखी किमे चाह पाणी माँ? पहले न्यू कर, नहा कै सिले सिले पाणी तै, हैं? बास आवै तन्नै मेरे मत। बास ना आती। अरे आया सै इतनी दूर तै, गर्मी में सड़ता, इतने मैं रोटी घाल लूँ हूँ। अच्छा। अर बढ़िया सी तेरी दही रफड़ूँ हूँ। तावळा आ। यो आया। इतने रुपये करता। सुणै के? हाँ। के यो? हैं? कड़ै तै आए इतने रुपये? वो भाई आया था, भाई दे के गया था मन्नै। अच्छा। हाँ। मेरे पीछे तू घर तै रुपये मंगाण लगी है? खुद का खर्चा भी तेरे घर के पाड़ेंगे के? मेरे धरती में हाथ टिक रहे हैं। मेरा भाई न्यू बोल्या, बेबे कोई टूम टाम बनवा लिए, उसनै इस बार ना वो बोनस बानस घणा मिल्या होगा, ज्यांतै मेरे तै दे गया वो। या जो हिचकिचाण लाग रही है ना, सब किमे बेरा पटण लाग रहा है, किसका बोनस आया और किसका ना। झूठ क्यों बोलूंगी? घर के ना देंगे तो और कित तै आं थे? झूठ बोलण लाग रही है तू। आई बात समझ में? इब भी बूझूं, साची साची बता दे, कित तै ल्याई सै? मेरे पीहर तै आए हैं ये रुपये, और किते तै कोनी आए। न्यू ना बतावै तू, चल नीचे। तो नीचे जाने का क्या मतलब है? सुन तो मेरी बात। और टाइम पै आ गया। माँ। हाँ भाई। एक बात बता, इनके घर तै आया था कोई? कोई मिलण आया हो? इनके घर तै कौन आया था? और ना आया गई। या तो गई भी ना अपणे घरां। के बात होगी? पहले नहीं गई थी, जब आप आड़े थे, जद गई थी। और किमे? जद दिए थे। इब भी बता दे साची बात के सै? बात के है? बात तो बता दे ना तू। ये रुपये इसकी अलमारी में तै लिकड़े हैं। न्यू कह मेरा भाई दे के गया है। कित तै आए बेबे ये रुपये? उदन ठाडू ठाडू बोल रही थी, बता दे। ठाडू ठाडू? माँ, ये तो वे रुपये जो थारे बेटे ने मेरे ते धरण ते दिए थे, और ये रबड़ डल रही थी इनमें, मेरे याद है। के हो रहा है इस घर में? के चल रहा है बाबू? वे रुपये थे। भाई। हाँ बाबू। हितेश ने तनख्वाह मिली थी और तनख्वाह ले आके इसती दे दी। हितेश बोला, बोला इसकी एक गुट्ठी बनवा दूं। मखा बनवा दे भाई। हितेश शायद ही आया, इन्नै ठा कै ना इसकी अलमारी में तै रपिये और चोर लिए। उतनी इतनी ऊंची ऊंची आवाज में बोल रही थी, आज बतावै नै। क्यों करया बेटा तन्नै यो? हैं? हम क्या नाटे हां तन्नै? तन्नै चोरी करण की नौबत आई क्यां तै? बदला लेणा था मन्नै। किस तै? मैं न्यू चाहूँ थी इसकी जगह इस घर में मेरी बाहण आवे। मैं चाहूँ थी सबकी नजरां में इसने गिरा दूंगी मैं, और फिर मैं न्यू कहूंगी, ये बताओ या सै मेरी बाहण के बराबर? बस, इसे बात की मारी। अरे शर्म कर ले थोड़ी बहुत। गलती बेटा, या नजरां तै कोना गिरी, आज तू खुद की नजरां में खुद ए गिर गी। अरे उसकी जिंदगी उसने जीणी, मन्नै पहले भी तेरे तै कही थी, कोई माँ बाप औलाद खातर बुरा ना सोचता। होगी गलती जब मेरे पे, मैं खुद ने बहुत नीचा महसूस करया करती। जिस दिन तै या इस घर में आई है, मेरी सारी कदर घट गई। बस छोटी बहू, छोटी बहू, बस यो सब देखण ने मिल्या करता मन्नै। पहला ना घटी थी तेरी कदर, ईब घट गई, जो तन्नै इतना बड़ा षड्यंत्र रचा है। ले माँ रुपये दे दे बालकां तै। तू एक काम कर, अपना बैग पैक कर, आड़े तै गोली हो ले। क्यां तै हो ले गोली, बता। तो इसी बन्नो की मन्नै कोई जरूरत कोनी माँ। तन्नै जरूरत कोनी, हमनै जरूरत सै, बालक सै। एक गलती सब पै हो जाया करे, समझ गया? और इतना बड़ा तूफान ना आया। गलती अनजाणा में होया करे, जाण बूझ के ना होया करे माँ। मान ली ना, बात खत्म करो। हैं? के 50,000, के 50,000 की बात है। पर आगे तो इतना अक्कल आ गई। हाँ माँ, अर तन्नै हमेशा गलत समझा करती, माफ कर दे मन्नै। अरे ना, इन रुपया ने तू राख, तेरे धोरै तो रहेंगे। सुन, इसमें तो अक्कल आगी, थोड़ी अक्कल तेरे में भी लिया। दोनों बहुआं ने एक सी मान, कोई सी तो घाट बात प्यार मन्या करे और ना लड़ावे। आज पाछै है ना, मेरे तै छोटी तू है। घर में किस्ती कितने देणे हैं, कितने आणे हैं, सारे तेरे हाथ में तै लिकड़ेंगे। कम तै कम न्यू तो बेरा पट्टैगा, घर में खर्चा के हो है, यो बोझ तो ढोएगी, या ए सजा है तेरी। ठीक सै माँ, जै तन्नै इतनी बड़ी जिम्मेवारी दी है, मैं बखूबी निभाऊंगी। अर रुपयां की ओळ-सोळ ना करिए, इन मत गिण रखे हैं भी ये। ना माँ, करणी होंदी तो ये अलमारी में थोड़े धरे पावें, बरते नी पावें। अच्छा, मैं भी समझ गई। घणा तेरी गेला के करूं, लड़े बिना रोटी कोन्या भाया करती, ज्यां तै लड़ पड़या करती, आज पाछे ना लड़ूं। तमने रोटी कोनी भावे। पूरे कालजा ठीक रहता। इब हो गया कालजा ठीक, इब क्यों बना खा लिया। चलो। ठीक सै, और आगे ध्यान रखिए। रख लेगी।